गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह ले उठ के मोर काम का चलत हे, चीला बनई। काबर सुबह से बहुत ज्यादा पेट में गुड़गुड़ मचत हे, भूख लगत हे, तो अपन कनकी पिसान के चीला बनाने वाला हन। यहाँ पे तावा में पूरा सेटअप रेडी है, तावा ल बने पोंछ लेथन, एकर बाद अपन तेल डालथन एमे, से तेल डाल ताकि सबो डहन फैल जाए तेल हा और चिपके मत रोटी हा। अरे अपन पिसान डाले के जो अपन चीला के लिए घोले हन वो, तो एमे कुछ इस प्रकार से अपन मन हा लबेड़ देबो चारों कोती। छोटे छोटे बनाबो, ज्यादा बड़ बड़ नहीं। ऐसे तोप देथन, पकन देथन। ये तेल पलटी कर देथन एक पार, ताकि ये पार के भी अच्छा सेका जाए। इस प्रकार हमर एक चीला हा रेडी होगे, जोला अपन मन हा प्लेट में रख देथन ऐसे। फिलहाल अपन डिश हो गए हे तैयार, जो भिड़ गए हे ये बालिक हा। तोर बर नोय वो, मोर बर हे, मोर बर। काकर बर? मोर। मैं खाहूँ ओला। ते थोड़ी ना खाबे। बात हो। मान, छी, हाथ में जाते गिन गिन कीरा डोकरा। वही दो तीन देबे। तो कैसे काट डालबो जही ते? हो गए। तो ये मतलब साफ करे बर बैठे रहता। अउ काम नहीं रहता, इसे करबे। एकरे बनाथन का सब्जी? सब्जी खाबे का सब्जी? ठीक, आगे। अब बता, सब्जी बनाना है का यार? अभी बैठे बैठे आज दिन भर सकेलो बड़कन हो जाए, सुरुआ। हाँ, खाथे का? अरे यार, हल्ला काम कर देता यार, ये ले। हो गए। अउ दिखत नजर में। तो आज बड़े दिनों बाद आहन डिल्लो में हा पुलिया में नहाए बर। अपन खाड़ा और चंगोरी के जो बांध है, ओमे इस प्रकार से हो चुके हैं, धान लगे हे एमे और नदी सामने है, ये डहन ब्यारा बाड़ी है, नदी भी लबालब चलते है, धार है, तो नहाए में तो भरपूर मजे ही। चलो अब नहाथन अपन मन हा, कूदथन काबर ब्रश व्रश तो हो गए है। आओ। गाइस, अभी अपन मन नहा खोर के रेडी होके जात हन। गाइस, शरीर इतना लूज हो गए कि उठा नहीं सकत हूँ मैं। चलो चलथन अब घर कोती बर। नहा खोर के हो गए हन भरपूर रेडी। काबर आज फुल मस्ती कर रहे नदिया में भी, बीच धार में गे रहे हन, अच्छा मजा ही थे। अभी घर पहुँच के तैयार हो गए हन, अब खाना भी खा लेथन। आज तो मस्त सब्जी है, खट्टा भाजी, दाल भात है मस्त। पेरल खाना हो जाना वो कर हेबे, जा, जा तो चल। देखथस कैसे निर्दयी है। भग, भग, चल भग। देखथस। गाइस, अभी बज गए 1 और बने से पानी चालू हो गए। देख सकते हो मौसम भी एकदम अचानक परिवर्तन हो गया और बारिश भी हो चालू हो। गाड़ी भी धोवात हे, एकर माड़े हे, बड़ी धोवान देखे मिला। दिमाग खराब कर दे। फिर निकल गया। चल वहाँ चल अंदर, ठीक है, बैठे रहा अंदर में। चल, तो आज तो दू परत ले पानी झोरे हे, एक तो 2 बजे के करीबन और एक 12:30, एक से 1 बजे के करीबन। जो 2 बजे वाला रहिस हे, वो अकरहत टाइप से गिरे हे आधा घंटा ले। चलो अभी चलथन अपन मन जाम तोड़ के आथन, फिर आप ला मिलबो। काबर ए डहन तो लेग नहीं सकन पानी में, इसने पानी में कहाँ मोबाइल ला लेग सकते, थैली भी चिरा गे अपन। तो अभी बज गए 5:30 और चाय भी बनत हे। अपन चलथन ओ पार, जाम तोड़ के आगे हन हमन ह। जो कुछ इसना प्रकार से टूटे हे जाम, देख सकते हो। वो बड़े बड़े ला अलग निकाल लेगा, अलग से जोरो ला छोटे। और हल चाय पी का आत होता हन जोर में। कुछ अत्ता अकन अपन जाम फल निकलिस हे। ये बोरी में, झोला में, एक ठो गाड़ी में जही सबो। ये ले, मिठाई। का तुमन खाथो रे जाम? ना खाबो आही बे। किसे? तो कैसे दे ला? कैसे? चाप दे। दे दे एक ठो। चलो। ये मारी तोला? पजाना रही साले लेला तो। पजात रे गुल्लू। आहत आगे बे, साले वाड़ आला चिल्लाते। तो गाइस, अभी वोल्टेज कम हो गए हे, जेकर वजह से अंधेरा अंधेरा लगत हे, लाइटिंग कम हे। अउ हाँ, सीजी बबा नाती कॉमेडी चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो, काबर ओम जोरदार जोरदार वीडियो आने वाला हे अभी हमर बबा अउ मोर। तो ओमे आप मन ला बहुत ही सुंदर से वीडियो देखे ल मिलही, हंसी मजाक भरपूर हमर बबा के। अउ चलो, ये ब्लॉग ला यहीं पे खतम करथन। आज के ब्लॉग आप ला अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दू। चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू अउ बिल्कुल सपोर्ट बरसाते रहो और चैनल ला आगे बढ़ाते रहो। आप मन ह दोस्त यार कर शेयर करते रहो। मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग के साथ, शानदार से ब्लॉग लेके आबो कल आपके सामने। तो मिलबो कल। तो thank you for watching, bye.